ज्योति रिकॉर्डिंग स्टूडियो। रउआ पानी बहराई है सोचतानी बतिया कैसे जाई बजी। रउआ पानी बहराई है सोचतानी बतिया कैसे जाई बजी। हाँ कैसे जाई बजी। सैया अकेले छठी घटिया कैसे जाई बजी। राजा अकेले छठी घटिया कैसे जाई बजी। बोली बोली छठी मैया की। सुनी रहन राउर बड़ी लागे बाउर नहीं कहे नि कबो घरे जी। केना भूखम बरत हमर हो खतगत कैसे जाई पूजा हम करे जी। ए जी सुनी रहन राउर बड़ी लागे बाउर नहीं कहे नि कबो घरे जी। केना भूखम बरत हमर हो खतगत कैसे जाई पूजा हम करे जी। दूबर पातर पानी नाही बाटे अवकतिया कैसे जाई बजी। हाँ कैसे जाई बजी। सैया अकेले छठी घटिया कैसे जाई बजी। राजा अकेले छठी घटिया कैसे जाई बजी। बोली बोली छठी मैया की। राज हम पूछे नियत बोली कहिया गाड़ी बानी भरत जी। माई कृपा करी है एगो बेटा दे दी हमर पहिला हवे ई भरत जी। ए जी संयम के सिराज हम पूछे नियत बोली कहिया गाड़ी बानी भरत जी। माई कृपा करी है एगो बेटा दे दी